सरव जी हवा में थकल शाम जहिड़ा समय दर्द मुंह में लही था पवन। सरव जी हवा में थकल शाम जहिड़ा समय दर्द मुंह में लही था पवन। ही जज़्बन जो सागर छुली थो पवे हज़ारे फसाना ठही था पवन। नज़र दूर ताईं पखियुनि ॾे वञे थी वरी सोच खाई अंदर खे वञे थी। मुसाफ़िर थी वञे प्रिय जे शहर ॾे वरी ख़्याल ईंदे ड्रही था पवन। या चंड सां मयारूं माणे छॾियां वरी ही सियारो अचे पियो वरी। चवां यार बिल्कुलु विसारे छॾी लड़ी राति पंहिंजो सफ़र थी करे। अखियूं बेख्वाबीअ में जाॻियल रही प्रिय सां मुखातिब रहण थियूं लॻनि। डिघा ज़ुल्फ़ छाऊं कंदे थी कुछे ऐं ॿाहूं पखेड़े थी मूंखे चवे। चरिया कुझु सहण जो तूं रख हौसलो सितारनि खां अंबर न थियो धार आहे। मगर चंड काफ़ी न रातियूं अचे थो ईअं कुझु त दूरियुनि जो चखिजे मज़ो। मिलण ऐं विछोड़ा हीअं हेठि आहिनि। मिलण ऐं विछोड़ा हीअं हेठि आहिनि। समुंड सां कॾहिं ॿियो किनारो मिलियो आहे चकोरे खे कॾहिं सहारो मिलियो आहे। कॾहिं आरसिन अक्स पंहिंजा ॾिठा आहिनि कॾहिं टहक कोई उधारो मिलियो आहे। ओ ढोलिया ओ जानी पियो वक़्तु गुज़रे। ओ ढोलिया ओ जानी पियो वक़्तु गुज़रे। वणनि खे खिज़ाऊं लुटींदियूं रहनि थियूं ईअं साल सदियूं मटींदियूं रहनि थियूं। पिरी पाण जेकर जुदा थियासूं छा थियो। न को चंड उभरण को उभते छॾींदो। न को चंडो भरण को उभते छॾींदो। नई वक़्तु हिकु जाइ बीही को रहंदो। समूरो जहां ईअं ई आहे पियो हलंदो। समूरो जहां जीअं आहे पियो हलंदो। पिरी पाण जेकर जुदा थियासूं छा थियो। पिरी पाण जेकर जुदा थियासूं छा थियो।